प्रदेश म ढाई-ढाई बछर पार्ट 2 ल लेके सरगर्मी बने हुए हे। यही बीच बता दिन कि आज बिहनिया तीन अउ कांग्रेसी विधायक दिल्ली बर कूच कर दिए हे। बता दिन देवेंद्र यादव, गुरुदयाल बंजारे अउ चंदन कश्यप बिहनिया दिल्ली बर उड़ान भरे हे। बता दिन कि छत्तीसगढ़ म ढाई-ढाई बछर के मुख्यमंत्री ऊपर सियासी चर्चा फेर तेज हो गए हे। यही बीच कांग्रेस विधायक के दिल्ली जाना अनवरत जारी हे। आज बिहनिया तीन अउ विधायक दिल्ली बर उड़ान भरे हे। एमा भिलाई के विधायक देवेंद्र यादव, नवागढ़ से विधायक गुरुदयाल सिंह बंजारे अउ नारायणपुर विधायक चंदन कश्यप के नाम शामिल हे। वहीं दू विधायक बीमार होए के सेतिर दिल्ली बर उड़ान नइ भरिन अउ अपन दिल्ली जाना स्थगित कर दिहिन। दिल्ली जाए बर रायपुर पहुंच चुके सामरी विधायक चिंतामणि महाराज ह दौरा ल तबीयत खराब होए सेती स्थगित कर दिस अउ अपन नवा रायपुर स्थित आवास म आराम करत हे। उहें कुलदीप जुनेजा के भी बीमार होए के खबर हे, जेला लेके ओहू ह दिल्ली जाए के निरस्त कर दिहिस। बताया जाथे कि कुलदीप जुनेजा के भी नाम दिल्ली जाए वाला संभावित विधायक के लिस्ट म रहिस हे। रविवार, मतलब आज बिहनिया तीन विधायक के रवाना होए के बाद दिल्ली म लगभग 27-28 विधायक डेरा जमा चुके हे। एमा विधानसभा उपाध्यक्ष मनोज मंडावी, विधायक रेखचंद जैन, अनूप नाग, ममता चंद्राकर, कुंवर सिंह निषाद, विनय भगत, लक्ष्मी ध्रुव, रामकुमार यादव, शिशुपाल सोरी, लालजीत सिंह राठिया, संतराम नेताम, राजमन बेंजाम, डॉक्टर केके ध्रुव, उत्तरी जांगड़े, किस्मत लाल नंद दिल्ली पहुंच चुके हे। बृहस्पत सिंह, गुरुदयाल बंजारे, केरकेट्टा, डॉक्टर विनय जायसवाल, द्वारिकाधीश यादव, यूडी मिंज, पुरुषोत्तम कंवर, चंद्रदेव राय अउ प्रकाश नायक पहिली से ही दिल्ली म डेरा जमाए हुए हे। बता दिन कि आज दिल्ली रवाना होए तीनों विधायक के दिल्ली पहुंचे के बाद मझनिया एक बैठक के सूचना मिले हे। बता दिन कि दिल्ली म मौजूद जम्मो विधायक एक बैठक करही, ओमा रणनीति ऊपर चर्चा होही कि अवइया दिन म वो कौन से शीर्ष नेता मन से मुलाकात करही अउ शीर्ष नेता मन के सामने मुलाकात करके का चर्चा के विषय रही, कौन सा मुद्दा ला ओकर सामने रखही, एकर संयोजन बृहस्पत सिंह अउ देवेंद्र यादव करत हे। त बता दिन कि 2.5 बछर ला लेके अभी भी सियासी चर्चा जारी हे, पारा गरम हे, राजनीतिक पारा गरम हे प्रदेश के। बता दिन कि आज बिहनिया फेर तीन विधायक दिल्ली बर उड़ान भरे हे। ये विधायक मन आज मझनिया एक बैठक करही, वो बैठक म आगे के रणनीति ऊपर चर्चा करही, अइसे खबर हे। बता दिन कि दू विधायक तबीयत खराब होए सेती ये रायपुर म ही रुक गे, जाए नहीं पाइस दिल्ली। हालांकि ओकर नाम वो लिस्ट म रहिस हे, दिल्ली जाए वाला विधायक के लिस्ट म रहिस हे।